और तेरे के हो गया भाई राजकुमारी? ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, हाथ ना लाइए। मेरे को जल दो, थोड़ा जल दो। ओम गुरु गोरक्ष नमः। अरे राजकुमारी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना तेजस्वी साधु संत आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप आइए, महल के अंदर आइए। सबसे पहले आप मेरे महल के अंदर आइए। इब देख लिया था ना इतना सुंदर बाबा। जी। तो भिक्षा दे दे, मैं जाऊं। भिक्षा? हाँ। भिक्षा तो मैं आपको दूंगी। हाँ। और अगर मैं भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? बिल्कुल नहीं लूंगा। क्यों? ना, के देगी वह भिक्षा के बदला में? अगर भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी, हाँ। एक मलूक सी, अच्छा। एक बहू दे दूं तो? बहू कौन है? ये देख, तेरे सामने खड़ी। ओहो, ले भाई, वा मौसी से गैल छुटाई आ गई अब। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू नहीं चाहिए, भिक्षा चाहिए सिर्फ। ना। भिक्षा देती हो तो दे, नहीं ओम गुरु गोरक्ष नमः। अरे, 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 सुनो, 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 मेरी बात सुनो। हाँ। ऐसे नहीं। नहीं। बाबा भीतर आ जा। भीतर? ना। हाँ, भीतर। कोना? होती भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार, बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। जोगी ना बने भोगी, हाँ। जोगी ना बने भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। ओम नमः शिवाय। कर लिया जा। ओम नमः शिवाय। राजकुमारी, मैं तेरा हाथ जोड़ू, मन्ने जाबा दे। मैं तेरे पैर पकड़ूं, मेरे पति परमेश्वर। हाय। मैंने आज को आपको पति मान लिया अपना। अम्बे, गुरुजी, गुरुजी जान तै मार देगा मेरे कै ठा मांग ली देख। ना। मन्ने जाण दे। ना, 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 कति नहीं जाने दूंगी। हाँ। सुन ले मेरी। हाँ। ओ आज को बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा। खिल जा चेहरे पे नूर, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, ओए होए। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर। अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जी सवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। राजकुमारी, मेरे किमी ना हो, तू क्यां तै दुखी है री सै? अच्छा। हाँ। कुछ भी नहीं हुआ? हैं। होवेगा कुछ कुछ। देख, मेरी बात मान जा। तेरी मौज हो जाएगी, मौज। देख। क्या तू ये भिक्षा मांग रहा है, इसमें क्या रखा है भिक्षा में? राजकुमारी, तू एक राजा की लड़की है, मैं एक फक्कड़ साधु संत। अरे फक्कड़ साधु मत रह। ना। तू मेरे यहाँ का राजा बन जा, राजा। हम भाई राजपाट तो मैं अपना ही छोड़े हांडूं, एक काम कर। हाँ। तू भी किसे राजा तै ब्याह कर। ना, मेरा दिल आ गया तुझ पर, क्योंकि मेरे दरबार में हजारों साधु संत आए हैं, किसी को भी देख करके मुझे ऐसा महसूस नहीं हुआ है जैसा आपको देख करके हुआ है। मेरी माँ। आपकी इस बॉडी को देख करके मैं दीवानी हो गई। तो या मेरी गलती थोड़ी सै मेरी माँ। ना, कती नहीं। अच्छा। मैं ब्याह करूंगी तो आपसे करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। अच्छा। किसी और से शादी नहीं करूंगी। तू मरी जा, मैं नहीं करूँ तेरे तै ब्याह। आपसे ब्याह करूंगी मैं, सुन ले मेरी बात। अच्छा। हाँ। मेरी गैल मौज करिए, हाँ। कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने, ना माने, ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। मतलब अब तू भी बर्बादी करागी मेरी? बिल्कुल, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मेरी सुसरी किस्मत ही खराब है मेरी तो। चाहे बाबा बन जाऊं, कुछ भी, बर्बादी होणी है। सुने। हाँ। कोई राजा ने वर ले, कभी नहीं। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल रही आजादी। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल रही आजादी। गोरख की नजरा में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरा में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्याह दी, मेरी कटती ना ब्याह दी। मैं हो री सूं बीमार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। मतलब? देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। अच्छा। लेकिन मेरा गुरुजी है। तेरा गुरुजी? वो तेरी बीमारी ठीक कर सके है। अच्छा, बीमारी ठीक कर सके। तन्ने ठीक कर देगा बिल्कुल। अच्छा, वो ठीक कर देगा कती? हाँ। तो चल, मन्ने लेके चल उनके धोरे। धीरे धीरे, रुक तो जा तू, आराम ते लेके चलूंगा। आजा, मेरे पीछे पीछे आजा तू। अच्छा? हाँ। चल लेके चल। ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, ओम गोरख देवा, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में हर लेवा। ओम जय गोरख देवा। हाँ भाई चेलो, पूरणमल के आने का समय भी हो रहा है और भूख भी लग रही है, जरूर कुछ ना कुछ भिक्षा लेके आएगा। जब तक पूरणमल नहीं आता, चलो भजन करते एक बार सारे हाथ ठा लो प्रभु परमात्मा के लिए, सारे दोनों हाथ की ताली बजाते हुए कहिए, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी तपस्या कर रहे हैं, बैठ जा तू। अरे मैं चुप, तले बैठ जा। गुरुजी।